श्रीब्रह्मकृतं गौरीस्तोत्रम्। ब्रह्मोवाच त्वां नमामिं शिवां शान्तामीश्वरार्धशरीरिणाम् अनाद्यनन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरपहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलया मृज्वीं कुण्डलीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्तत्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशी शरणागतवत्सले नान्या मतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिव सृष्टोऽहं त्रिपुरग्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ता ततः परं प्रजा सर्वा मैथुन प्रभवा किल संवदयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वतः सृष्टि प्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी तमेव नात्र सन्देहः तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थं मनसे नैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्रीं भव शुचिस्मते प्रार्थिता वै तदा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिं भूयोर्मध्यात् ससर्जात्मा सम्प्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनात् देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञां सा परमेश्वरी अभवदक्ष दुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति हि नः श्रुति ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुन प्रभवा प्रजा एवं वह कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्य शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य वर्धते त्वां नमामिं शिवां शान्तामीश्वरार्धशरीरिणाम् अनाद्यनन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरपहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलया मृज्वीं कुण्डलीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्तत्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशी शरणागतवत्सले
नान्या मतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिव सृष्टोऽहं त्रिपुरग्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ता ततः परं प्रजा सर्वा मैथुन प्रभवा किल संवदयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परम् शक्तिनी खलु सर्वासां त्वतः सृष्टि प्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी तमेव नात्र सन्देहः तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थ मनसेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्रीं भव शुचिस्मते प्रार्थिता वै तदा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिं भूयोर्मध्यात् ससर्जात्मा सम्प्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनात् देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञां सा परमेश्वरी अभवदक्ष दुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति हि नः श्रुति ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुन प्रभवा प्रजा एवं वह कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्य शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य वर्धते त्वां नमामिं शिवं शान्तामीश्वरार्धशरीरिणाम् अनाद्यनन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरपहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलया मृज्वीं कुण्डलीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्तत्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवीसि शरणागतवत्सले नान्या मतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिव सृष्टोऽहं त्रिपुरग्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ता ततः परं प्रजा सर्वा मैथुन प्रभवा किल संवदयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परम् शक्तिनी खलु सर्वासां त्वतः सृष्टि प्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी तमेव नात्र सन्देहः तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थ मनसेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य
पुत्रीं भवशुचि स्मते प्रार्थिता वै तदा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिं भूयोर्मध्यात् ससर्जात्मा सम्प्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनात् देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञां सा परमेश्वरी अभवदक्ष दुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति हि नः श्रुति ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुन प्रभवा प्रजा एवं वह कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्य शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य वर्धते त्वां नमामिं शिवं शान्तामीश्वरार्धशरीरिणाम् अनाद्यनन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरपहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलया मृज्वीं कुण्डलीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्तत्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवीसि शरणागतवत्सले नान्यामतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिव सृष्टोऽहं त्रिपुरग्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ता ततः परं प्रजा सर्वा मैथुन प्रभवा किल संवदयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वतः सृष्टि प्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी तमेव नात्र सन्देहः तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थ मनसेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्रीं भवशुचि स्मते प्रार्थिता वै तदा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिं भूयोर्मध्यात् ससर्जात्मा सम्प्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनात् देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञां सा परमेश्वरी अभवदक्ष दुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति हि नः श्रुति ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुन प्रभवा प्रजा एवं वह कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्य शृणुयाद्वापि
सन्ततिस्तस्य वर्धते। त्वां नमामिं शिवां शान्तामीश्वरार्धशरीरिणाम् अनाद्यनन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरपहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमिता मष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलया मृज्वीं कुण्डलीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्तत्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवीसि शरणागतवत्सले नान्यामतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिव सृष्टोऽहं त्रिपुरग्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ता ततः परं प्रजा सर्वा मैथुन प्रभवा किल संवदयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वतः सृष्टि प्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी तमेव नात्र सन्देहः तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थ मनसेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्रीं भव शुचिस्मते प्रार्थिता वै तदा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिं भूयोर्मध्यात् ससर्जात्मा सम्प्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनात् देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञां सा परमेश्वरी अभवदक्ष दुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति हि नः श्रुति ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुन प्रभवा प्रजा एवं वह कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्य शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य वर्धते त्वां नमामिं शिवां शान्तामीश्वरार्धशरीरिणाम् अनाद्यनन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरपहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमिता मष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलया मृज्वीं कुण्डलीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्तत्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवीसि शरणागतवत्सले नान्यामतिर्महेशानि
मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिव सृष्टोऽहं त्रिपुरग्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ता ततः परं प्रजा सर्वा मैथुन प्रभवा किल संवदयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परम् शक्तिनी खलु सर्वासां त्वतः सृष्टि प्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी तमेव नात्र सन्देहः तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थ मनसेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्रीं भव शुचिस्मते प्रार्थिता वै तदा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिं भूयोर्मध्यात् ससर्जात्मा सम्प्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनात् देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञां सा परमेश्वरी अभवदक्ष दुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति हि नः श्रुति ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुन प्रभवा प्रजा एवं वह कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्य शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य वर्धते त्वां नमामिं शिवं शान्तामीश्वरार्धशरीरिणाम् अनाद्यनन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरपहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलया मृज्वीं कुण्डलीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्तत्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवीसि शरणागतवत्सले नान्या मतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिव सृष्टोऽहं त्रिपुरग्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ता ततः परं प्रजा सर्वा मैथुन प्रभवा किल संवदयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परम् शक्तिनी खलु सर्वासां त्वतः सृष्टि प्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी तमेव नात्र सन्देहः तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थ मनसेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्रीं भव शुचिस्मते
प्रार्थिता वै तदा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा। एकां शक्तिं भूयोर्मध्यात् ससर्जात्मा सम्प्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः। ब्रह्मणो वचनात् देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञां सा परमेश्वरी अभवदक्ष दुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति हि नः श्रुति। ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुन प्रभवा प्रजा एवं वह कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्य शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य वर्धते। त्वां नमामिं शिवं शान्तामीश्वरार्धशरीरिणाम् अनाद्यनन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीम् जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरपहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलया मृज्वीं कुण्डलीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्तत्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशी शरणागतवत्सले नान्यामतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिव सृष्टोऽहं त्रिपुरग्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ता ततः परं प्रजा सर्वा मैथुन प्रभवा किल संवदयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परम् शक्तिनी खलु सर्वासां त्वतः सृष्टि प्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी तमेव नात्र सन्देहः तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थ मनसेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्रीं भव शुचिस्मते प्रार्थिता वै तदा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिं भूयोर्मध्यात् ससर्जात्मा सम्प्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनात् देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञां सा परमेश्वरी अभवदक्ष दुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति हि नः श्रुति। ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुन प्रभवा प्रजा एवं वह कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्य शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य वर्धते।
त्वां नमामिं शिवां शान्तामीश्वरार्धशरीरिणाम् अनाद्यनन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरपहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलया मृज्वीं कुण्डलीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्तत्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशी शरणागतवत्सले नान्यामतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिव सृष्टोऽहं त्रिपुरग्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ता ततः परं प्रजा सर्वा मैथुन प्रभवा किल संवदयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वतः सृष्टि प्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी तमेव नात्र सन्देहः तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थ मनसेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्रीं भव शुचिस्मते प्रार्थिता वै तदा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिं भूयोर्मध्यात् ससर्जात्मा सम्प्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनात् देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञां सा परमेश्वरी अभवदक्ष दुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति हि नः श्रुति ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुन प्रभवा प्रजा एवं वह कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्य शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य वर्धते श्रीशौर्यपुराणे पञ्चविंशत्यध्यायान्तर्गतं ब्रह्मकृतं गौरीस्तोत्रम् श्रीजगदम्बार्पणमस्तु। ॐ श्रीगौरीदेव्यै नमः।